জানি না, আমি বলেছি गरीब हो, मेरे पास गरीब है। मैं तुम लोग प्लीज सब्सक्राइब प्लीज लाइक प्लीज कमेंट कर ना गरीबो गरीबो गरीबो। মা বাবা বলেছে বিয়ে হয়ে गरीबी जैसा नहीं जानते, मेरा गरीब हो बड़ा लग है, मैं गरीब हूँ गरीब हो। সকালবেলা ঘর থেকে বেরিয়ে গেছে, এখন ঢুকছি ওই গেট দিয়ে। বাইরে পুলিশ দাঁড়িয়ে আছে, ভাবতে শো ঢুকেছে। গরিব প্লিজ বাঁচতে আসো।